नमस्कार। देश में कोरोना वायरस के प्रकोप तेजी से बढ़ल जा रहल बा। आ एमे इससे बचे खातिर लॉकडाउन लगौले बिया सरकार। अब ए लॉकडाउन में केतना केतना कुल समस्या आवता, का का दिक्कत परेशानी होता, एकरा के समझे के चाही हमनी का। आज मजदूर दिवस ह। कहल जाला कि बिहार के मजदूर पूरा देश भर में फैलल बा लोग। और समझ ली सभी कि पूरा देश भर के जौना जौना शहर में जौना जौना राज्य में बिहार के मजदूर लोग फैलल बा, उन्हा लोग के का हाल का दशा हो रहल हुई। हर आदमी अपना अपना गाँव में अपना घरे जाए के कोशिश में बा। रास्ता बंद बा, बस ट्रक ट्रेन जहाज कुछ नहीं चलत। कौनिया लोग गाँव पहुँची। सरकार बिना सोचले समझले लॉकडाउन तक क दिहलस जल्दीबाजी में। एक शिकायत भी होता, बुराइयो होता, लोग सरकार के शिकायतों कर रहल बा, लेकिन वो जरूरी रहे। जरूरी ये से रहे कि लॉकडाउन के अलावा कोनो दूसर चारा न रहे। अपने यहाँ कोनो बहुत खास व्यवस्था नहीं है कि यदि कोनो बहुत बड़हन बीमारी आ जाओ अचानक तो के संभाल लिहल जाई। लेकिन अब का कल जाओ। अब उपाय यह बाटे कि अब एकरा के से कोनो का बचल जाओ। सबसे जरूरी चीज़ बाटे कि कोरोना वायरस से बचला के काम बा। ओकर बाद जौन होई तो देखल जाई। प्रधानमंत्री जी तो कहले ही रहनी जे जान है तो जहान है, जान बचा रही तो जहानों के देख लहल जाई। एकरा के समझला बुझला के जरूरत बा। ध्यान राखी सबे। ये हम नया चैनल बनौनी है, ये परंजन रस नाम से हम रोज कुछ ना कुछ डाले अपना भाषा में। आज शुरुआत करनी है 1 बजे से। और सबका आशीर्वाद चाहिए। एकरा के लाइक शेयर सब्सक्राइब करी, जरा के देखत रही और जितना ज़्यादा से ज़्यादा लोग के लगे पहुँचाई, अपन बात अपना भाषा में पहुँची। धन्यवाद।